ಸಿಬಿಐ, ಇಡಿ, ತೆರಿಗೆ ಇಲಾಖೆ ಸೇರಿದಂತೆ ಎಲ್ಲವನ್ನ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ದುರುಪಯೋಗ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಈ ಇಲಾಖೆಗಳು ರಾಜಕೀಯವಾಗಿ ವಸ್ತುವಾಗಬಾರದು ಎಂದು ಸಂಸದ ಶಶಿ ತರೂರ್ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ತುಮಕೂರಲ್ಲಿ ಪತ್ರಕರ್ತರ ಜೊತೆ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು, ಈ ಎಲ್ಲ ಇಲಾಖೆಗಳ ದಾಳಿ, ತನಿಖೆ ವಿಪಕ್ಷಗಳ ಮುಖಂಡರ ವಿರುದ್ಧವೇ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ವಿರುದ್ಧನೂ ಕೇಸ್ ಮಾಡಿಬಿಡಿ, ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಜನತೆಯೇ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಂದರು. ಡಿಕೆಶಿ ಅವರಿಗೆ ರಿಲೀಫ್ ಸಿಕ್ಕಿರೋದು ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯ ವಿಚಾರ, ನ್ಯಾಯಾಂಗ ಸ್ವತಂತ್ರವಾಗಿರುವುದು ಒಳ್ಳೆಯ ವಿಚಾರವಾಗಿದೆ ಎಂದರು. ಪಂಚರಾಜ್ಯಗಳ ಚುನಾವಣೆಯ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಮತ್ತು ಛತ್ತೀಸ್ಗಢದಲ್ಲಿ ನಾವು ಮುಂದಿದ್ದೀವಿ. ತೆಲಂಗಾಣದಲ್ಲೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪರ ಒಳ್ಳೆಯ ಫಲಿತಾಂಶ ಬರಲಿದೆ ಎಂದರು. ಮಿಜೋರಂನಲ್ಲಿ ನಾವು ಕನಿಷ್ಠ ಪಕ್ಷ ದೊಡ್ಡ ಪಕ್ಷವಾಗಿ ಹೊರಹೊಮ್ಮುತ್ತೇವೆ. ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಒಳ್ಳೆಯ ಸಾಧನೆ ಮಾಡಲಿದೆ ಎಂದರು. ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ದಲಿತ ಸಿಎಂ ಆಗಬೇಕು ಎಂಬ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಂತೆ ಈ ಬಗ್ಗೆ ನಾನು ಏನೂ ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆ ನೀಡಲ್ಲ, ಪಕ್ಷ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಲಿದೆ ಎಂದರು. देखिए, ये सीबीआई, ईडी, टैक्स वाले को सब बहुत दुरुपयोग कर रहे हैं हमारे केंद्र सरकार. ये तो एक राजनीतिक मामला नहीं होने चाहिए, लेकिन आप देखिए कि सारे केस, सारे जांच, सारे इन्वेस्टिगेशन सिर्फ हमारे विपक्ष के नेताओं के खिलाफ है. तो ये किस किस्म की जांच है? कोई सीरियस ही नहीं लेंगे. हमारे सब के खिलाफ केस कर दीजिए, लेकिन अंत में जनता जनार्दन है, तय करेंगे चुनाव में कि कौन सच बोल रहे हैं कौन नहीं. मेरे ख्याल में इस किस्म के विषय में राजनीति नहीं होना चाहिए. आज हाईकोर्ट में उसको बिग रिलीफ मिला है, विश करना चाहते हैं. रिलीफ मिला है, अच्छी बात है. जुडिशरी भी इंडिपेंडेंट रहना चाहिए ना, अच्छी बात है. और एमपी का इलेक्शन का तैयारी कैसे है? देखिए, मैं जो सुना हूँ कि एमपी और छत्तीसगढ़ में हम लोग अच्छी तरह आगे हैं, और तेलंगाना में मेरे ख्याल में अभी हम एक अच्छा रिजल्ट ले लेंगे. राजस्थान में भी चल रहा है, आपको पता है, और मिजोरम में हम तो कम से कम लार्जेस्ट सिंगल पार्टी हो जाएंगे. तो मुझे अच्छा लग रहा है कि ये सारे चुनाव अच्छे हैं. अभी लोकसभा चुनाव में तो कांग्रेस बहुत बढ़िया करेंगे, आप देख लीजिए. थैंक यू वेरी मच. देखिए, इस चीज़ के बारे में मैं नहीं बोलूँगा, ये तो पार्टी के मामले, देखते हैं क्या होता है पार्टी.